जितले जितले गोवा कन्व्हेन्शन ऑफ वर्कर्स, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेस AITUC ह्या संघटने खाला कामगार आसा तांणी सगळ्यांनी संपाची नोटीस दिवन जे कायद्यान जो नोटीस दिवपाक जाय त्या नोटिसे प्रमाणे संप केला. इंडस्ट्रियल एस्टेटींनी दुसऱ्या मोठ्या बारीक मोठ्या कंपनींनी कामगारांनी काम बंद केला आणि जरी ते पणजे येवंक ना आपल्या आपल्या क्षेत्र त्या जाग्यांनी ते आपले सांबाळटा आणि कांय प्रतिनिधीच्या रुपाचेर त्यांनी आमी आयज पणजे ह्या कामगारांच्या प्रतिनिधीच्या रुपाचेर आमी पणजे आयज ह्यो मोर्चा काडला. ह्यो मोर्चा काडपाक कारण आमी काडपाक कारण आमी ह्या सत्तेक आणि जे ओपिनियन मेकर्स आहात तांकां जागृत करपाक सांगपाक की हियर इज अन इश्यू, हियर इज अ बॉडी, हियर इज अ वर्किंग क्लास विच इज किकिंग अँड अलायव आणि आमचे कांय प्रॉब्लेम आहात ते प्रॉब्लेम मुळावे आहात. दे आर फंडमेंटल इश्यूज. कारण आमचो जो कायदो आसा कामगारांचो, ज्या कायद्याक आमी स्वतंत्र ह्या देशाचे जावच्या पयलेसून कामगारांनी आपलो जीव दिला, रगत दिला, त्याग केला. हे कायदे ह्यो मोदी सरकार, ह्यो NDA सरकार बदलूंक सोदता आणि तेवूय अशें तेजो टोटली मोडूंक सोदता आणि भांडवलदारांक, कॉर्पोरेट्सांक कामगार बळी त्यांच्या दे आर गोइंग टू बी ट्रीटेड एज फॉडर फॉर द कॅपिटलिस्ट्स, टू बी एक्सप्लॉयटेड. कामगारांक पिळपाक हे मोदी सरकार आमकां आमचें बलिदान करपाक ह्यो मोदी सरकार हे कायदे बदलता. अरुण जेटली फिनान्स मिनिस्टर आणि बंडारू लक्ष्मण हे सगळे जे आसा ते कामगारांच्या हिता खातीर वावुरना. दिस NDA गव्हर्मेंट इज अगेन्स्ट द वर्किंग क्लास, टोटली थ्रू अँड थ्रू अगेन्स्ट द वर्किंग क्लास. इट इज ॲज इन वर्स दॅन UPA गव्हर्मेंट. UPA सरकार, काँग्रेस गव्हर्मेंट त्याच्यापेक्षा पास्ट ह्यो BJP सरकार आणि हेका नवे नवे उपाय काडटा. कॉन्ट्रॅक्ट लेबर सिस्टम सगळ्यांनी पसरलेली आहा, डेली वेजेस सिस्टम पसरलेली आहा, मार्जिनलायझेशन ऑफ वर्कर्स वाडलेली आहा, मिनिमम वेजेस साप कमी आहा. आमी जेन्ना मिनिमम वेजेस कमीच कमी 18,000 रुपया जाय, हे 18,000 रुपये जाग्यार आमकां 9,000 रुपया